दुल्हन हा बिहाव के बाद कर दिस मना। बिहाव के बाद बिदाई के समय रहिस हे। रेखा अपन माँ ले मिले के बाद अपन पिता ले लिपट के रोवत रहिस हे, अउ ओ मेर रहिन सब्बो लोगन के आँखी म आंसू रहिस हे। ओतना बेरा रेखा हा घूंघट ला निकाले रहिस हे। अब ओखर बिदाई होके ससुराल जाय के समय होत रहिस हे। फेर गाड़ी के तीर म खड़े रेखा के पति रमेश ले ओखर संगी सुरेश हा कहिथे, "अरे यार रमेश, इहाँ ले घर पहुँचे के बाद तुरंते पहली मिठास होटल जाके बढ़िया खाना खाबो, काबर के इहाँ तोर ससुराल म तो एकदम ठीक खाना रहिस हे, अइसना खाना ला तो हमर इहाँ के कुकुर घलो नइ खाय।" अउ संग म खड़े रमेश के छोटे भाई ह घलो कहिथे, "हव यार, इहाँ के खाना ह एकदम बकवास रहिस हे, अउ रसमलाई म तो रसे नी रहिस हे।" अतना कहिके ओ तीनों झन जोर-जोर ले हाँसे लग गिस, अउ रेखा के पति रमेश घलो हा अपन ससुराल वाला मन के मजाक उड़ाथे अउ कहिथे, "हव यार, महू ला इहाँ मजबूरी म खाए ल पड़ गिस, नहीं तो मैं हा असना खाना हाथ घलो नइ लगावँव। अब तो हमन घर पहुँच के मिठास होटल जाके खाना खाबो।" रेखा ह अपन पति के मुँह ले असना बात सुन के रेखा ह कार म बइठत-बइठत रुक जाथे अउ गुस्सा म सबके आघू म घूंघट उठाथे अउ कार के दरवाजा ला जोर से बंद कर देथे अउ आँखी म आंसू लेके अपन पिता के पास चल देथे अउ ओकर हाथ ला पकड़ के कहिथे, "बाबूजी, मैं ह ससुराल नइ जावँव, मोला ये रिश्ता ह बिल्कुल भी पसंद नइ हे।" ये बात ला रेखा ह अतना जोर से कहिथे कि सब झन ओकर बात सुन के दंग रहि जाथे। सब झन रेखा के तीर म आ जाथे अउ रेखा के ससुराल वाला मन के ऊपर तो जइसे पहाड़ टूट जाथे। वजह का रहिथे, ये बात कोनो ल नइ समझ आत रहे। तभे रेखा के ससुर रतनलाल जी आघू आके रेखा ले पूछथे, "रेखा बेटी, आखिर बात का हे? तैं अचानक बिहाव होय के बाद बिदाई के बेरा बिहाव ल काबर नामंजूरी करत हस?" रेखा ह आँखी म आंसू लिए अपन ससुर ल कहिथे, "बाबूजी, आप मन ल पता हे, मोर माता-पिता ह अपन सब्बो सपना ल मार के हम सबो बहिनी ल अतना पढ़ाए लिखाए हे अउ काबिल बनाए हे, अउ आप ह तो जानते हव, एक बाप बर ओकर बेटी ह का मायने रहिथे। वइसे आप अउ आपके बेटा कभू नी जान सकव, काबर कि बाबूजी, आप मन के घर म तो कोई बेटी नइ हे ना, अउ न ही आप ये जानत हव कि मोर बिहाव म अवोइया बरतिया मन के खाना पीना म कोनो कमी झन रही कहिके मोर बाबूजी पिछले 3 महीना ले रतिहा 2 से 3 बजे तक ले जाग के मोर माँ के साथ ये योजना बनात रहिस हे के खाना बनोइया कोन रही अउ खाना म बरतिया मन बर कय प्रकार के खाना बनवाना हे अउ बरतिया मन ला कहाँ बइठारबो, काबर के कोनो ल बुरा झन लगय। अउ आप ये भी नइ जानत हव कि मोर माँ ह पिछले 1 साल ले अपन बर एको ठन साड़ी घलो नइ ले हे, काबर के मोर बिहाव म पइसा के कोनो कमी झन होय। अउ आज भी मोर बिहाव म मोर माँ ह मोर बड़े बहिनी के साड़ी ल पहिन के खड़े हे। ये तो कुछ नो हय, मोर बाबूजी ह 150 रुपया के ये शर्ट के नीचे कई छेद वाला बनियाई ल पहिने हे, काबर के मोर बिहाव म कोनो कमी मत होय कहिके। फेर अतना मेहनत करे के बाद भी आज ये बिहाव म आप मन के बेटा मन ल रोटी ह ठंडा लागिस हे, अउ ओकर संगी साथी मन ला पनीर ह बकवास लागिस, अउ मोर देवर जी ल तो रसमलाई म तो रसे नइ मिलिस, अउ मोर पति रमेश जी ह कहत रहिस हे, ओहर असना खाना ल हाथ घलो नइ लगाय, बस ओला तो मजबूरी म ये खाना ल खाय बर पड़िस। अउ सब कुछ ल ये ह मजबूरी म खाय हे, त का गारंटी हे के मोर से बिहाव भी ये हर अपन खुशी से करत होही? कल ओहर ये भी कहि सकत हे के मोर ले बिहाव भी मजबूरी म करे हे। अउ रेखा ह रोवत अपन ससुर जी ल ये भी कहिथे के जे माता पिता ह मोर बिहाव बर न दिन देखिस, न रात, बस बिहाव के तियारी म लग गिन, अउ वो माता पिता ल आज आप मन के बेटा अउ ओकर संगवारी मन अइसना जोर जोर ले हाँसत रहिन हे, अउ ओकर बेइज्जती करत रहिन हे। का आप मन के घर म माता पिता के असने बेइज्जती होथे? फेर रेखा के ससुर ह कहिथे, बेटी, अतना छोटे से बात बर तैं अतना नाराज हो गए, फिर रेखा ह अपन ससुर के बात ल काटत कहिथे, "बाबूजी, ये छोटे से बात नो हय, कहूँ महूँ ह बिहाव के बाद आप मन के इज्जत नइ करिहा त आप मन ल कइसे लागही?" ये सुन के रेखा के ससुर ह शरम के मारे अपन आँखी ल नीचे कर लेथे। त फिर रेखा ह कहिथे, "बाबूजी, आप मन चिंता मत करा, हमर अंदर हमर अच्छा माता पिता के संस्कार हे, ककरो बेइज्जती करना हमर माता पिता मन सिखाए ही नइ हे।" अतना सुन के रेखा के पिताजी ह आँखी म आंसू लिए अपन बेटी ल गले से लगा लेथे अउ कहिथे, "बेटी, मोला गर्व हे कि तैं मोर बेटी अस, अब तैं शांत हो जा बेटी, तोला मोर कसम हे, तैं येमन ल माफ कर दे बेटी, अउ खुशी खुशी अपन ससुराल चल दे।" तभे रेखा के पति रमेश ह रेखा अउ ओकर पिताजी ले हाथ जोड़ के माफी मांगथे अउ ये कहिथे कि बाबूजी, मोला माफ कर देवा, सब गलती ह मोर हरे अउ आज आप मन के बेटी ह मोला एक पिता के इज्जत करे बर सीखा दिस, अउ आज के बाद मैं ह सबके माता पिता के हमेशा इज्जत करिहा। फेर वोतने समय रेखा के ससुर रतनलाल जी ह आघू आके अपन बहू रेखा के सर म हाथ रख के कहिथे कि मैं तो बहू लेहे बर आए रहे, फेर भगवान बहुत दयालु हे, ओहर मोला बहू के रूप म एक बेटी दे दिस, अउ वो भी अतना संस्कार वाली जे ह माता पिता के अतना सम्मान करथे। बेटी, अउ तैं ह ये नालायक मन ल घलो माफ कर दे, मैं तोर आघू हाथ जोड़त हव। रेखा अपन ससुर जी के दुनों हाथ ल पकड़ लेथे अउ कहिथे, "नहीं बाबूजी, आप मन ह मोर पिता के समान हव, आप मन मोर आघू हाथ मत जोड़व।" तभे रेखा के पिताजी ह घलो कहिथे, "समधी जी, आप मन मोर बेटी के आघू हाथ जोड़ के हमन ल शर्मिंदा मत करा, मोर तो आपसे अतना विनती हे, आप हमेशा मोर बेटी ल अपन बेटी ही समझिया, अउ कभू कोनो गलती हो जाही त येला माफ कर दिहा।" त रतनलाल जी ह अपन समधी जी ल के हौसला बढ़ात कहिथे, "समधी जी, आप मन ह बिल्कुल चिंता मत करा, अब तो रेखा बेटी ह पूरा घर ल संभालही, अउ अब ये ही ह हमर घर के लक्ष्मी आय।" ये सुन के रेखा के पिताजी ह बहुत खुश हो जाथे अउ अपन बेटी ल खुशी खुशी बिदा कर देथे। अउ रेखा अब राजी खुशी अपन ससुराल रवाना हो जाथे अउ अपन पाछू छोड़ गए रहिस हे आंसू ले भीगे हुए अपन माँ अउ बाबूजी के आँख अउ अपन पिता के वो अंगना जेमा कल तक ओहर खूब हंसत खेलत रहिस हे। आज ले ये अंगना के चिड़िया ह उड़ गिस कोनो दुरिहा परदेश म। त संगवारी हो, बेटी माँ बाप के अभिमान अउ एक अनमोल धन होथे। अउ संगवारी हो, अपन छाती म पथरा रख के वो अपन दुलौरिन बेटी अउ अपन कलेजा के टुकड़ा ल ओकर बिहाव करके वोला बिदा करथे। एकरे बर संगवारी हो, एक बाप अपन बेटी के बिहाव करके वइसे ही दुरिहा हो जाथे, अउ हमन ल ओकर अपमान करके अउ दुखी नइ करना चाही।